मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात हर बखत जइसे मोर तरफ से भी अउ आप मन के तरफ से भी एक अगोरा रहिथे। ए पइत भी मैं देखेंव, बहुत अकन पाती, कमेंट्स, फोन कॉल मिले हवय। बहुत अकन कहनी हे, सुझाव हे, प्रेरणा हे। हर कोई कुछु न कुछु करना चाहत हे अउ कहना घलो चाहत हे। एक जज्बा महसूस होवत हे अउ ए सब म बहुत कुछ हे, जेन ला मैं समेटना चाहूं। फेर समय के अपन सीमा हे, एखरे सेती समेट घलो नइ पावत हंव। अइसन लगत हे कि आप मन मोर बहुत कसौटी करत हव। फेर आप मन के ही गोठ मन ला ए मन की बात के धागा म गूंथ के फेर एक घांव आप मन ला बांटना चाहत हंव। आप मन ला सुरता होही कि पाछू बेरा मैं प्रेमचंद जी के कहनी मन के एक किताब के बारे म गोठ करे रहेंव अउ हमन तय करे रहेन कि जेन भी किताब पढ़े, ओखर बारे म कुछु गोठ नरेंद्र मोदी ऐप के माध्यम ले सब झन के साथ बांटे। मैं देखत रहेंव कि बड़े संख्या म लोगन मन अनेक रकम के किताब के जानकारी बांटिन हे। मोला बने लागिस कि लोगन मन साइंस, टेक्नोलॉजी, इनोवेशन, इतिहास, संस्कृति, बिजनेस, जीवन चरित, अइसे कतकोन विषय ऊपर लिखे गे किताब ऊपर अउ ओला लेके चर्चा करत हवंय। कतको मनखे मन तो मोला ये सलाह घलो दिन हे कि मैं कई ठन अउ किताब मन के बारे म गोठ करंव। ठीक हे, मैं जरूर कुछु अउ किताब मन के बारे म आप ले गोठ करहूं। फेर एक बात मोला मानना पड़ही कि अब मैं बहुत अकन किताब पढ़े बर समय नइ दे पात हंव। फेर एक फायदा जरूर होय हे कि आप मन जेन लिख के भेजथव, त कई किताब मन के विषय म मोला जाने के जरूर मौका मिलत हवय। फेर ये जेन पाछू एक महीना के अनुभव हे, ओखर ले मोला लागथे कि एला हमन ला आगू बढ़ाना हे। काबर नहीं हम नरेंद्र मोदी ऐप ऊपर एक परमानेंट बुक्स कॉर्नर ही बना दन, अउ जब भी हमन नवा किताब पढ़न, ओखर बारे म उहां लिखन, गोठ बात करन, अउ हमर ये बुक्स कॉर्नर बर कोई सुग्घर असन नाव के भी सुझाव दे सकत हन। मैं चाहथंव कि ये बुक्स कॉर्नर पाठक मन अउ लेखक मन बर एक सक्रिय मंच बन जाए। आप मन पढ़त लिखत रहव अउ मन की बात के जम्मो संगवारी मन के संग साझा घलो करत रहव। संगवारी हो, अइसे लगथे कि जल संरक्षण, मन की बात म जब मैं ये गोठ ल छुए रहेंव, फेर शायद आज मैं अनुभव करत हंव कि मोर कहे के पहिली भी जल संरक्षण ये आप मन के हृदय ल छुए वाला विषय रहिस, आम मनखे के पसंद के विषय रहिस। अउ मैं ये अनुभव करत हवं कि पानी के विषय ह ए बखत हिंदुस्तान के दिल मन ल झकझोर के रख दिस हे। जल संरक्षण ल लेके देश भर म अनेक प्रभावी कोशिश चलत हवय। लोगन मन पारंपरिक तौर तरीका मन के बारे म जानकारी मन ल तो साझा करे हें। मीडिया ह जल संरक्षण ऊपर कई ठन इनोवेटिव कैंपेन शुरू करे हे। सरकार हो, एनजीओ हो, युद्ध स्तर म कुछु न कुछु करत हवंय। सामूहिकता के सामर्थ्य ल देख के मन ल बहुत अच्छा लागत हे, बहुत संतोष होवत हे। जइसे झारखंड म रांची ले थोड़िक दूर ओरमांझी प्रखंड के आराकेरम गांव म उहां के गांव के लोगन मन ह जल प्रबंधन ल लेके जेन हौसला देखाए हें, ओह हर कोनो बर मिसाल बन गे हे। गांव के लोगन मन श्रमदान करके पहाड़ से बहत झरना ल एक निश्चित दिशा दे के काम करिन, वो भी शुद्ध देसी तरीका ले। एखर ले न केवल माटी के कटाव अउ फसल के बर्बादी रुके हे, भलुक खेत मन ल भी पानी मिलत हे। गांव के लोगन मन के ये श्रमदान अब पूरा गांव बर जीवन दान ले कम नइ हे। आप सब्बो झन ल ये जान के घलो अड़बड़ खुशी होही कि नॉर्थ ईस्ट के सुंदर राज्य मेघालय देश के पहिली अइसन राज्य बन गे हे, जेन अपन जल नीति, वाटर पॉलिसी तैयार करे हे। मैं उहां के सरकार ल बधाई देवत हंव। हरियाणा म वो फसल मन के खेती ल बढ़ावा दिए जात हे, जेन म कम पानी के जरूरत होथे अउ किसान के भी कोई नुकसान नइ होवय। मैं हरियाणा सरकार ल विशेष रूप ले बधाई देना चाहूं कि वो मन किसान मन के साथ गोठ बात करके उनला परंपरागत खेती ले हट के कम पानी वाला फसल बर प्रेरित करिन। अब तो तिहार मन के समय आ गे हे। तिहार मन के मौका म कई ठन मेला घलो लागथे। जल संरक्षण बर काबर नहीं ये मेला मन के घलो उपयोग करन? मेला मन म समाज के हर तबका के लोगन मन पहुंचथे। ए मेला मन म पानी बचाए के संदेशा हम बड़ प्रभावी ढंग ले दे सकत हन। प्रदर्शनी लगा सकत हन, नुक्कड़ नाटक कर सकत हन। उत्सव मन के संगे संग जल संरक्षण के संदेशा बहुत आसानी ले हम पहुंचा सकत हन। संगवारी हो, जिनगानी म कुछ बात हमला उछाह ले भर देथे, अउ विशेष रूप ले लइका मन के उपलब्धियां, उनखर कारनामा हम सब ल नवा ऊर्जा देथे। अउ एखरे सेती आज मोला कुछ लइका मन के बारे म गोठ करे के मन करत हे। अउ ये लइका हें निधि बाई पोटू, मोनीश जोशी, देवांशी रावत, तनुष जैन, हर्ष देवधरकर, अनंत तिवारी, प्रीति नाग, अथर्व देशमुख, अरुण्य तेश गांगुली अउ ऋतिक अलामंदा। मैं इनखर बारे म जेन बात बताहूं, ओखर ले आप मन भी गरब अउ जोश ले भर जाहू। हम सब्बो झन जानथन कि कैंसर एक अइसे शब्द हे, जेखर ले पूरा दुनिया डर्राथे। अइसे लगथे कि मौत दुआरी म खड़े हे। फेर ये सब्बो 10 लइका मन अपन जिनगी के लड़ई म न केवल कैंसर ल, कैंसर असन घातक बीमारी ल हराए हें, भलुक अपन कारनामा ले सरी दुनिया म भारत के नांव ल जगाइन हे। खेल मन म हम अक्सर देखथन कि खिलाड़ी टूर्नामेंट जीते के या मेडल पाए के बाद चैंपियन बनथे। फेर ये एक अइसे दुर्लभ मौका रहिस, जिहां ये मन खेल प्रतियोगिता म हिस्सा ले के पहिली ही चैंपियन रहिन, अउ वो भी जिनगी के लड़ई के चैंपियन। का हे कि इही महीना मास्को म वर्ल्ड चिल्ड्रंस विनर्स गेम्स के आयोजन होइस। ये एक अइसे अनोखा खेल प्रतियोगिता हे, जेमा यंग कैंसर सर्वाइवर्स, कहे के मतलब जेन मन अपन जिनगी म कैंसर ले लड़ के बाहिर निकले हें, उही मन हिस्सा लेथें। ये प्रतियोगिता म शूटिंग, शतरंज, तैराकी, दौड़, फुटबॉल अउ टेबल टेनिस जइसे प्रतियोगिता मन के आयोजन करे गिस। हमर देश के ये सब्बो 10 चैंपियंस मन ये प्रतियोगिता म मेडल जीतिन। एमा ले कुछ खिलाड़ी मन तो एक ले जादा खेल म मेडल जीतिन। मोर मयारुक देश के रहवैया हो, मोला पूरा विश्वास हे कि आप ल आसमान के वो पार अंतरिक्ष म भारत के सफलता ऊपर जरूर गरब होए होही। चंद्रयान 2। राजस्थान के जोधपुर ले संजीव हरिपुरा, कोलकाता ले महेंद्र कुमार डागा, तेलंगाना ले पी अरविंद राव, अइसन कतकोन देश भर के आने-आने हिस्सा ले कतकोन लोगन मन मोला नरेंद्र मोदी ऐप अउ माई गोव ऊपर लिखे हें, अउ ओमन मन की बात म चंद्रयान 2 के बारे म गोठबात करे के आग्रह करे हें। का हे कि स्पेस के दृष्टि ले 2019 भारत बर बहुत अच्छा बछर रहे हे। हमर वैज्ञानिक मन मार्च म ए सैट लॉन्च करे रहिन, अउ ओखर बाद चंद्रयान 2। चुनाव के आपाधापी म वो समय ए सैट जइसे बड़े अउ महत्वपूर्ण खबर के जादा चर्चा नइ हो पाए रहिस हे, जबकि हमन ए सैट मिसाइल ले केवल 3 मिनट म 300 किलोमीटर दूर सैटेलाइट ल मार गिराए के क्षमता हासिल करेन। ये उपलब्धि हासिल करे वाला भारत दुनिया के चौथा देश बनिस, अउ अब 22 जुलाई के दिन पूरा देश गरब के साथ देखिस कि कइसे चंद्रयान 2 ह श्रीहरिकोटा ले अंतरिक्ष के तरफ अपन कदम बढ़ाइस। चंद्रयान 2 के प्रक्षेपण के फोटो मन ह देश के रहवैया मन ल गरब अउ जोश ले, खुशी ले भर देइन। चंद्रयान 2, ये मिशन कई अरथ म विशेष हे। चंद्रयान 2 चंदा के बारे म हमर समझ ल अउ जादा स्पष्ट करही। एखर ले हमला चंदा के बारे म अउ जादा विस्तार ले जानकारी मन मिल सकही। फेर कहूं आप मोर से पूछहू कि चंद्रयान 2 ले मोला कोन से दो बड़े सीख मिले हे, तो मैं कहूं ये दो सीख हवय, फैथ अउ फेयरलेसनेस, माने विश्वास अउ निर्भीकता। हमला अपन टैलेंट्स अउ कैपेसिटीज ऊपर भरोसा होना चाही, अपन प्रतिभा अउ क्षमता ऊपर विश्वास करना चाही। आप मन ला ये जान के खुशी होही कि चंद्रयान 2 पूरा तरह ले भारतीय रंग म ढले हे। ये हृदय अउ भाव ले भारतीय हे। पूरा तरह ले एक स्वदेशी मिशन हे। ये मिशन ह एक घांव अउ ये साबित कर दिस हे कि जब बात नवा-नवा क्षेत्र म कुछु नवा करे के हो, इनोवेटिव ज़ील के होवय, त हमर वैज्ञानिक मन सबले अच्छा हें, विश्व स्तरीय हें। दूसर महत्वपूर्ण सीख ये हे कि कोनो भी बाधा ले घबराना नइ चाही। जेन रकम ले हमर वैज्ञानिक मन रिकॉर्ड समय म दिन रात एक करके सब्बो तकनीकी मामला मन ल ठीक करके चंद्रयान 2 ल लॉन्च करिन, वो अपन आप म अभूतपूर्व हे। वैज्ञानिक मन के ये महान तप ल सरी दुनिया ह देखिस। एखर ऊपर हम सब्बो ल गरब होना चाही, अउ बाधा के बाद भी पहुंचे के समय वो मन बदलिन नहीं, ये बात के भी गजब झन ल आश्चर्य हे। हमला अपन जिंदगानी म भी टेम्परेरी सेटबैक्स, माने अस्थायी मुश्किल मन के सामना करना पड़थे। फेर सदा याद रखहू कि एखर ले पार पाए के ताकत भी हमर भीतर ही होथे। मोला पूरा उम्मीद हे कि चंद्रयान 2 अभियान देश के युवा मन ला साइंस अउ इनोवेशन बर प्रेरित करही। कुल मिला के विज्ञान हर ही विकास के रद्दा हे। अब हमला बेसब्री ले सितंबर महीना के अगोरा हे, जब चंदा के सतह ऊपर लैंडर विक्रम अउ रोवर प्रज्ञान के लैंडिंग होही। आज मन की बात के माध्यम ले मैं देश के विद्यार्थी संगवारी मन के संग, जवान संगवारी मन के संग एक बहुते दिलचस्प प्रतियोगिता के बारे म, कंपटीशन के बारे म जानकारी साझा करना चाहत हंव अउ देश के युवक युवती मन ल न्योता देवत हवंव। एक क्विज कंपटीशन, अंतरिक्ष ले जुड़े जिज्ञासा मन, भारत के स्पेस मिशन, साइंस अउ टेक्नोलॉजी, ये सामान्य ज्ञान प्रतियोगिता के मुख्य विषय होही। जइसे कि रॉकेट लॉन्च करे बर का-का करना पड़थे, सैटेलाइट ल ऑर्बिट म कइसे स्थापित करे जाथे, अउ सैटेलाइट ले हम का-का जानकारी पाथन, ए सैट का होथे, बहुत अकन गोठ हे। माय गोव वेबसाइट ऊपर 1 अगस्त के दिन प्रतियोगिता के जानकारी दे जाही। मैं जवान संगवारी मन ले, विद्यार्थी मन ले अनुरोध करत हंव कि ये सामान्य ज्ञान प्रतियोगिता म भाग लेवंय, वो अपन हिस्सेदारी ले एला दिलचस्प, रोचक अउ यादगार बनावंय। मैं स्कूल मन ले, अभिभावक मन ले, उत्साही आचार्य मन ले अउ शिक्षक मन ले विशेष विनती करत हंव कि उन मन अपन स्कूल ल जिताए बर खूब कड़ा मेहनत करंय। सब्बो विद्यार्थी मन ल एमा जुड़े बर प्रोत्साहित करंय। अउ सबले रोमांचक बात ये हे कि हर राज्य ले सबले जादा नंबर पाए वाला विद्यार्थी मन ल भारत सरकार ह अपन खर्चा म श्रीहरिकोटा ले जाही अउ सितंबर महीना म वो मन ल वो क्षण के साक्षी बने के मौका मिलही, जब चंद्रयान चंदा के सतह ऊपर लैंड करत होही। ये जीते विद्यार्थी मन बर उनखर जिंदगी के ऐतिहासिक घटना होही। फेर एखर बर आप ल सामान्य ज्ञान प्रतियोगिता म भाग लेना होही, सबले जादा नंबर पाना होही, आप ल जीतना होही। संगवारी हो, मोर ये सुझाव आप मन ल जरूर अच्छा लागिस होही, है ना मजेदार मौका? तो हमन सामान्य ज्ञान प्रतियोगिता म भाग ले बर झन भुलावन अउ जादा ले जादा संगवारी मन ल घलो प्रेरित करन। मोर मयारुक देश के रहवैया हो, आप एक बात देखे होहू, हमर मन की बात मन ह स्वच्छता अभियान ल समय-समय म गति दे हें, अउ अइसनेच स्वच्छता बर जउन प्रयास करे जावत हे, ओहू ह मन की बात ल हमेशा प्रेरणा दिस हे। 5 बछर पहिली शुरू होए जात्रा आज जन-जन के सहभागिता ले स्वच्छता के नवा-नवा मानदंड स्थापित करत हवय। अइसन नइ हे कि हमन स्वच्छता म आदर्श स्थिति ल पा ले हन। फेर जेन रकम ले ओडीएफ ले लेके सार्वजनिक ठिया तक स्वच्छता अभियान म सफलता मिलिस हे, वो 130 करोड़ देश के रहवैया लोगन मन के संकल्प के ताकत हे। फेर हम अतका म ही रुकने वाला नइ हन। ये आंदोलन ह अब स्वच्छता ले सुंदरता कोति बढ़ चले हे। अभी कुछ दिन पहिली ही मैं मीडिया म श्रीमान योगेश सैनी अउ उनखर टीम के कहानी देखत रहेंव। योगेश सैनी इंजीनियर हें अउ अमेरिका म अपन नौकरी ला छोड़ के माँ भारती के सेवा करे बर लहुट के आए हें। वो मन कुछ समय पहिली दिल्ली ला स्वच्छ ही नहीं, बल्कि सुंदर बनाए के बीड़ा उठाइन। वो मन अपन टीम के साथ लोधी गार्डन के कचरा पेटी ले शुरुआत करिन। सड़क चित्रकारी के माध्यम ले दिल्ली के कई ठन इलाका ला सुंदर पेंटिंग ले सजाए संवारे के काम करिन। ओवरब्रिज अउ स्कूल के दीवार मन ले लेके झुग्गी झोपड़ी मन तक वो मन अपन हुनर ला उकेरना शुरू करिन, त लोगन मन के साथ घलो मिलत चले गइस अउ एक रकम ले ये सिलसिला चल पड़िस। आप ल याद होही कि कुंभ के बेरा म प्रयागराज ल कोन रकम ले स्ट्रीट पेंटिंग्स ले सजाए गे रिहिस। मोला पता चलिस हे कि भाई योगेश सैनी ह अउ उनकर टीम ह ओमा भी बहुत बड़े भूमिका निभाए रहिन। रंग अउ रेखा मन म कोई आवाज भले झन होवय, फेर इनखर ले बने तस्वीर ले जेन इंद्रधनुष बनथे, इनखर संदेशा हजारन शब्द ले भी बहुत ज्यादा प्रभावकारी सिद्ध होथे। अउ स्वच्छता अभियान के सुंदरता म भी ये बात हम अनुभव करथन। हमर बर ये बहुत जरूरी हे कि कचरा ले संपत्ति बनाए के संस्कृति हमर समाज म विकसित होवय। एक रकम ले कहे जाए तो हमला कचरा ले कंचन बनाए के दिशा म आघू बढ़ना हे। मोर मयारुक देश के रहवैया हो, पाछू दिन म माई गोव ऊपर मैं एक बड़ रोचक टिप्पणी पढ़ेंव। ये टिप्पणी जम्मू कश्मीर के शोपियां के रहवासी भाई मोहम्मद असलम के रहिस। वो मन लिखिन, मन की बात कार्यक्रम सुनना अच्छा लागथे। मोला ये बतात हुए खुशी होवत हे कि मैं अपन राज्य जम्मू कश्मीर म Community Mobilisation Programme Back to Village के आयोजन म सक्रिय भूमिका निभाएंव। ये कार्यक्रम के आयोजन जून महीना म होए रहिस। मोला लगथे कि अइसन कार्यक्रम हर 3 महीना म आयोजित करे जाना चाही। एखरे संग कार्यक्रम के ऑनलाइन मॉनिटरिंग के व्यवस्था भी होना चाही। मोर विचार ले ये अपन तरह के अइसन पहिली कार्यक्रम रहिस, जेन म जनता ह सरकार ले सोझे संवाद करिस। भाई मोहम्मद असलम जी मन ये जउन संदेशा मोला भेजिन अउ ओला पढ़े के बाद बैक टू विलेज प्रोग्राम के बारे म जाने के मोर उत्सुकता बढ़ गइस। अउ जब मैं एखर बारे म विस्तार से जानेंव, तो मोला लागिस कि पूरा देश ल भी एखर जानकारी होना चाही। कश्मीर के लोगन मन विकास के मुख्य धारा ले जुड़े बर कतका आतुर हें, कतका उत्साही हें, ये ए कार्यक्रम ले पता चलत हे। ए कार्यक्रम म पहली घांव बड़े-बड़े अधिकारी मन सीधे गांव तक पहुंचिन। जेन अधिकारी मन ल कभू गांव वाला मन देखे तक नइ रहिन, वो खुद चल के उनखर दुआरी तक पहुंचिन, जेखर ले विकास के काम म आने वाला अड़चन ल समझे जा सकय, समस्या मन ल दुरिहा करे जा सकय। ये कार्यक्रम हफ्ता भर चलिस अउ राज्य के सब्बो लगभग 4500 पंचायत मन म सरकारी अधिकारी मन ह गांव वाला मन ल सरकारी योजना मन अउ कार्यक्रम मन के विस्तार ले जानकारी दिन। एहू ल जानिन कि उनखर तक सरकारी सेवा मन पहुंचथे या नइ पहुंचय, पंचायत मन ल कइसे रकम ले अउ मजबूत बनाए जा सकत हे, उनखर आमदनी ल अउ कइसे बढ़ाए जा सकत हे, उनखर सेवा मन आम मनखे के जिंदगी म का प्रभाव पैदा कर सकत हे। गांव वाला मन भी खुल के अपन समस्या मन ल बताइन। साक्षरता, लिंग अनुपात, स्वास्थ्य, स्वच्छता, जल संरक्षण, बिजली, पानी, बालिका मन के शिक्षा, सियान मनखे के प्रश्न, अइसे कई विषय ऊपर घलो गोठबात होइस। संगवारी हो, ये कार्यक्रम ह कोई सरकारी खानापूर्ति नइ रहिस कि अधिकारी मन दिन भर गांव म घूम के वापस लहुट आए होवंय। भलुक ए बखत अधिकारी मन 2 दिन अउ 1 रात पंचायत में ही बिताइन। एखर ले वो मन ला गांव म समय गुजारे के मौका मिलिस। हर कोनो ले मिले के प्रयास करिन, हर संस्थान तक पहुंचे के प्रयास करिन। ए कार्यक्रम ला रोचक बनाए बर कई ठन अउ जिनिस ला भी शामिल करे गइस। खेलो इंडिया के तहत लइका मन बर खेल प्रतियोगिता कराए गइस। उहें खेल के सामान, मनरेगा के जॉब कार्ड्स अउ अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति के प्रमाण पत्र भी बांटे गइस। वित्तीय साक्षरता शिविर लगाए गइस। कृषि, उद्यानिकी जइसे सरकारी विभाग मन के तरफ ले स्टॉल लगाए गिस अउ सरकारी योजना मन के जानकारी दे गिस। एक रकम ले ये आयोजन एक विकास उत्सव बन गइस, जन भागीदारी के उत्सव बन गइस, जन जागृति के उत्सव बन गइस। कश्मीर के लोगन मन विकास के ये उत्सव म खुल के भागीदार बनिन। खुशी के बात ये हे कि बैक टू विलेज कार्यक्रम के आयोजन अइसे दुरिहा दुरिहा के गांव मन म भी करे गइस, जिहां पहुंचे म सरकारी अधिकारी मन ल दुर्गम रद्दा ले होके पहाड़ी मन ल चढ़त चढ़त कभू कभू एक दिन, डेढ़ दिन रेंगत यात्रा भी करना पड़िस। ये अधिकारी मन वो सीमावर्ती पंचायत मन तक भी पहुंचिन, जेन हमेशा क्रॉस बॉर्डर फायरिंग के साया म रहिथे। इही नहीं, शोपियां, पुलवामा, कुलगाम अउ अनंतनाग जिला के अड़बड़ संवेदनशील इलाका म भी अधिकारी मन बिना कोनो डर के पहुंचिन। कई अधिकारी मन तो अपन स्वागत ले अतका गदगद होइन कि वो मन 2 दिन ले अधिक समय तक गांव म रुके रहिन। ए इलाका मन म ग्राम सभा मन के आयोजन होना, ओमा बड़े संख्या म लोगन मन के भाग लेना अउ अपन बर योजना मन ल तियार करना, ये सब अड़बड़ सुखद हे। नवा संकल्प, नवा जोश अउ शानदार नतीजा। अइसन कार्यक्रम अउ ओमा लोगन मन के भागीदारी ये बताथे कि कश्मीर के हमर भाई बहिनी मन सुग्घर शासन चाहत हें। एखर ले ये भी सिद्ध होथे कि विकास के ताकत बम बंदूक के ताकत ऊपर हमेशा भारी पड़थे। ये साफ हे कि जेन लोगन मन विकास के रद्दा म नफरत बगराना चाहथें, अड़चन पैदा करना चाहथें, वो मन कभू अपन अपवित्र इरादा म सफल नइ हो सकंय। मोर मयारुक देश के रहवइया हो, ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित श्रीमान दत्तात्रेय रामचंद बेंद्रे मन अपन एक कविता म सावन महीना के महिमा ए रकम ले प्रस्तुत करिन हे। ये कविता में वो मन कहिन हे, होडिगे मडिगे आग्येद लगना, अदराग भूमि मगना। एखर मतलब, बरसा के फुहार अउ पानी के धारा के बंधन अनोखा हे, अउ ओखर सुंदरता ला देख के धरती ह मगन हे। जम्मो भारतवर्ष म अलग-अलग संस्कृति अउ भाषा मन के लोगन मन सावन के महीना ला अपन-अपन तरीका ले मनाथे। ए मौसम म हमन जब भी अपन आसपास देखथन, त अइसे लगथे मानो धरती ह हरियाली के चद्दर ल ओढ़ ले हवय। चारों कोती एक नवा ऊर्जा के संचार होए लगथे। ए पवित्र महीना म कई श्रद्धालु मन कांवड़ जात्रा अउ अमरनाथ जात्रा म जाथें। फेर कई लोगन मन नियमित रूप ले उपास करथें अउ उछाह ले जन्माष्टमी अउ नागपंचमी जइसे तिहार मन के अगोरा करथें। ए बेरा म ही भाई बहिनी के प्रेम के चिन्हारी रक्षाबंधन के तिहार घलो आथे। सावन महीना के जब गोठ होवत हे, त आप मन ल ये जान के अड़बड़ खुशी होही कि ये बखत अमरनाथ जात्रा म पाछू 4 बच्छर म सबले जादा श्रद्धालु मन शामिल होइन हे। 1 जुलाई ले अब तक 3 लाख ले अधिक तीर्थयात्री पबरित अमरनाथ गुफा के दर्शन कर चुके हें। 2015 म पूरा 60 दिन तक चलने वाला ये जात्रा म जतेक तीर्थयात्री शामिल होए रहिन, ओखर से अधिक ए बखत सिर्फ 28 दिन म ही शामिल हो चुके हें। अमरनाथ जात्रा के सफलता बर मैं विशेष रूप ले जम्मू कश्मीर के लोगन मन अउ उनखर मेहमान नवाजी के भी बड़ई करना चाहत हौं। जउन लोगन भी जात्रा से लहुट के आथें, वो मन राज्य के लोगन मन के गरमजोशी अउ अपनापन के भावना से गदगद हो जाथें। ये जम्मो जिनिस भविष्य म पर्यटन बर बहुत फायदा पहुंचाने वाला सिद्ध होही। मोला बताए गे हे कि उत्तराखंड म भी ए बच्छर जब ले चार धाम जात्रा शुरू होए हे, तब ले डेढ़ महीना के भीतर 8 लाख से अधिक श्रद्धालु केदारनाथ धाम के दर्शन कर चुके हें। 2013 म आए भीषण आपदा के बाद पहली घांव अतका रिकॉर्ड संख्या म तीर्थयात्री मन उहां पहुंचे हें। मोर आप जम्मो झन ले अपील हे कि देश के वो भाग मन म आप खचित जावंय, जेखर सुंदरता मानसून के बखत देखत ही बनथे। अपन देश के ए सुंदरता ला देखे बर अउ अपन देश के लोगन मन के जज्बा ल समझे बर पर्यटन अउ जात्रा, शायद एखर ले बड़े कोई शिक्षक नइ हो सकय। मोर आप सब्बो झन ल शुभकामना हे कि सावन के सुंदर अउ जीवंत महीना आप सब्बो झन म नवा ऊर्जा, नवा आशा अउ नवा उम्मीद बन के संचार करय। उही रकम ले अगस्त के महीना भारत छोड़ो ओखर याद लेके आथे। मैं चाहूं कि 15 अगस्त के कुछु विशेष तैयारी करंय आप मन। आजादी के ये परब ल मनाए के नवा तरीका ढूंढें, जनभागीदारी बढ़ाए। 15 अगस्त लोकोत्सव कइसे बनय, जनोत्सव कइसे बनय, एखर संसो जरूर करंय आप मन। दूसर कोती, इही वो बेरा हे, जब देश के कई ठन हिस्सा मन म भारी बरसा होवत हे। कई हिस्सा मन म देश के रहवइया लोगन मन बाढ़ से प्रभावित हें। बाढ़ से कई रकम के नकसान घलो उठाना पड़त हे। बाढ़ के संकट म घिरे वो सब्बो झन ल मैं आश्वस्त करत हवं कि केंद्र, राज्य सरकार मन के संग मिलके प्रभावित लोगन मन ल हर प्रकार के मदद उपलब्ध कराए के काम बड़ तेजी ले करे जात हवय। वइसे जब हमन टीवी देखथन, त बरसा के एके ठन पहलू दिखथे, सब्बो कोती बाढ़, भरे हुए पानी, ट्रैफिक जाम। मानसून के दूसर तस्वीर, जेमा खुश होवत हमर किसान, चहकत पक्षी, बहत झरना, हरियाली के चद्दर ओढ़े धरती, ये देखे बर तो आप ल खुद ही परिवार के संग बाहिर निकलना पड़ही। बारिश, ताजगी अउ खुशी, यानी फ्रेशनेस अउ हैप्पीनेस, दोनों ही अपन साथ लाथे। मोर कामना हे कि ये मानसून आप सब्बो झन ल सरलग खुशी ले भरत रहय, आप सब्बो झन स्वस्थ रहंय। मोर मयारुक देश के रहवइया हो, मन की बात, कहाँ ले शुरू करन, कहाँ रुकन, बड़ मुश्किल काम लगथे। फेर आखिर समय के सीमा होथे। एक महीना के अगोरा के बाद फेर आहूं, फेर मिलहूं। महीना भर आप मन मोला बहुत अकन बात बताहू। मैं ह आने वाला मन की बात म ओला जोड़े के प्रयास करहूं। अउ मोर जवान संगवारी हो, फेर सुरता करावत हवं, आप मन सामान्य ज्ञान प्रतियोगिता के मौका ला झन छोड़हू। आप मन श्रीहरिकोटा जाए के जउन मौका मिलने वाला हे, एला कोनो भी हालत म जान मत देहू। आप सब्बो झन ला बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।